ए समय के बड़का खबर के बात करबो। राजधानी रायपुर म जेन भूपेश बघेल के कैबिनेट बैठक चलत रहिस छत्तीसगढ़ शासन के, तेन ह समाप्त हो गए हे। तेकर बाद बड़े-बड़े फैसला लिए गए हे, जिनमें सबले बड़े फैसला ये हे कि जेन कृषि कानून केंद्र सरकार लागू करे रहिस हे, तेन ला इहां लागू नहीं करे जाए, ओकर संशोधन के जेन प्रस्ताव हे, तेकर अनुमोदन ये बैठक म करे गए हे। कृषि उपज मंडी विधेयक संशोधित एकर नाम दिए गए हे, जेकर अनुमोदन छत्तीसगढ़ शासन के कैबिनेट बैठक म आज करे गइस हे। एकर संगे संग जेन अउ बड़े फैसला के बात करबो, त औद्योगिक नीति म संशोधन के प्रस्ताव के अनुमति दिए गए हे, जेन म राज्य के वनोपज अउ हर्बल ला, ओकर जेन प्रसंस्करण के हे प्रक्रिया, तेन ला इहें छत्तीसगढ़ म ही करे बर प्रोत्साहन दिए जाही। अउ छत्तीसगढ़ औद्योगिक भूमि एवं प्रबंधन नियम म भी संशोधन के अनुमोदन करे गए हे। छत्तीसगढ़ औद्योगिक भूमि एवं प्रबंधन नियम के अंतर्गत जेन बिजली विभाग के जेन काम रहिस हे औद्योगिक भूमि बर, तेकर बर जेन प्रक्रिया रहिस हे, तेन म परिवर्तन के अनुमोदन करे गए हे। प्रतीकात्मक रूप म 1 रुपया के राशि लेके बिना कोई लीज रेंट अउ सिक्योरिटी डिपॉजिट के भूमि के आवंटन करे जाही। एकर अलावा औद्योगिक भूमि एवं प्रबंधन नियम म भी संशोधन के अनुमोदन करे गए हे, जेन म भूमि, भवन अउ शेड आदि बर जेन नियम रहिस हे, तेन ला संशोधित करे गए हे। एकर अलावा बड़े फैसला के बात करबो, त जेन राज्य के ग्रामीण अंचल के विकास बर जेन योजना चलत रहिस हे, तेन म छत्तीसगढ़ राज्य के ग्रामीण अउ पिछड़ा वर्ग के क्षेत्र के विकास प्राधिकरण के पुनर्गठन के प्रस्ताव के अनुमोदन करे गए हे। अउ छत्तीसगढ़ आबकारी नीति के अंतर्गत नशा मुक्त छत्तीसगढ़ हेतु जेन बड़े प्रक्रिया हे, भारत माता वाहिनी योजना नाम से ये प्रक्रिया ला समाज कल्याण विभाग ला सौंपे के जेन निर्णय ये बैठक म लिए गए हे। त ये जो छत्तीसगढ़ शासन जब गठित होइस हे वर्तमान सरकार, त ओ समय जेन शराबबंदी के जेन वादा रहिस हे, तेकर से कुछ मिला जुला के अगर देखे जाए तो नशा मुक्त छत्तीसगढ़ के जोन ये भारत माता वाहिनी योजना हे, तेन ला काफी संबल प्रदान करही। एकर अलावा बड़े फैसला के बात करे जाए त भारत सरकार जल शक्ति मंत्रालय, पेयजल अउ स्वच्छता विभाग द्वारा जल जीवन मिशन के क्रियान्वयन के संबंध म संपूर्ण टेंडर ला निरस्त करत हुए जीवन मिशन योजना म भारत सरकार के निर्देशानुसार कार्यवाही के निर्णय ये बैठक म लिए गए हे। त सबले बड़े फैसला के अगर बात करे जाए त वही हे कि आबकारी नीति वर्ष 2013-14 के क्रियान्वयन के जेन चर्चा होइस हे, जेन म छत्तीसगढ़ ला नशा मुक्त बनाए के जेन योजना हे, भारत माता वाहिनी योजना, जेन भविष्य म हो सकत हे कि शराबबंदी के तरफ आगू बढ़े, तेन लिए गए हे। अउ दूसर जेन केंद्र द्वारा कृषि कानून बनाए गए रहिस हे, तेन ला संशोधित करके छत्तीसगढ़ म अलग कृषि कानून संशोधित बनाए के फैसला ए बैठक म लिए गए हे।